भाई मेरे सब भाण भाइयां ने मेरी हाथ जोड़ कर राम राम। अर भाई मेरी बहू बेटियां ने भोत भोत आशीर्वाद, सदा सुखी रहो, मौज में रहो, थारे घरों में सारी खुशियां रहें। सब तै बड़ा धन अपणी संतान, ये हमेशा याद राखियो। हम इतने बड़े बड़े हो रहे हैं, हमने बेरा है कि धन के चीज हो है। धन आणी जाणी चीज हो है, पर बाळक जो थारी संतान जो धन है ना, यो आणी जाणी नहीं है। या एक सशक्त, सॉलिड, सदा ताईं के लिए धन है यो। अर इसने कोई नहीं खोस सकता। याद रखना इस बात को। अर ये क्यूकर बनेंगे, ये न्यू क्यूकर बनेंगे धन, ये थारी मीठी बाणी, विनम्रता, शुद्ध सोच विचार अर अपणे घरों में सुख शांति अर यही वो संस्कार। मेरे बेटो, बच्चों, बहुत बहुत प्यार है और आशीर्वाद के साथ दीर्घायु रहो, स्वस्थ रहो, निरोग रहो। छोटे हो, खेलो कूदो इतने, पर अपणे घरों में संस्कारां की किताब कोन्या बच्चों, कोई सिलेबस नहीं है संस्कारां का। कदे ढूंढो उड़ै अपणी उन किताबां में, ये घर तै मिलेगा। दादा दादी, नाना नानी, माँ बाप, अच्छे रिश्तेदार। तै मेरे बेटो, ये हमेशा ध्यान रखियो, इस जिंदगी में करना, खाणा, कमाणा अर कित्ते काम नहीं आ रहा हो, तो उड़े सोच लियो कमी रह रही है। ये हमने सोचणी पड़े है या बात, ये हमने सोचणी पड़ेगी। तो संस्कार उड़े मिलेंगे जड़ै जिसा म्हारे परिवार में चल रहा है। ये ध्यान रखियो, म्हारा किसे का कुछ नहीं बिगड़ेगा। चाहे थारा तम न्यू ला लो अक लागी रहे हैं, हम उए कोनी लागे रहते। या जो बागबाड़ी है ना थारे घर में, मेरी बेटी बहू हो, या सब म्हारी है, सब बुजुर्गां की है या बागबाड़ी। अर उन्हें के आशीर्वाद तै या फली फूलेगी। जिस घर में बड़ों का सम्मान नहीं होया ना कदे, अर घर में आई गई बेटियों का मान नहीं रख्या गया, उस घर में तो संस्कार भूल जाओ। ये याद रखियो, मन्नै थारे तै कुछ ना चाहता, मैं देखूं हूँ अर फिर दिमाग में खलबली माच जा है। अक ये म्हारी जो ईब, म्हारे जो पोता पोती बच्चे हैं, इनकी भी आगली पीढ़ी क्यूकर के करेगी? हमने, तुम कुछ कह जाओ, हमने इब भी सोच देखो, अक ए इब काल की ये बात है, मैं जिस तरह कह रही हूँ, अरे, म्हारी तो तुम इतनी अच्छी वो कर रहे हो, थारा के बेरा क्यूकर के लिकड़ेंगी रे ये औलाद? ये है वो बात। अक हमने तो वो थारी भी सोच है। तो मैं आज तमने या एक बात बताऊंगी, अर मैं ये कहण खातर लाग रही हूँ, मन्ने कोई मतलब नहीं है चैनल चालण की, ना चालण की। मेरे दिल में तूफान है ये कदे के। अर ईब हमने इसके थ्रू मौका मिल रहा है। तो मेरी बहू बेटियों, मैं एक छोटी सी बात बताऊंगी, तमने ये भूल कर भी नहीं, मन में ये विचार भी नहीं आणा चाहिए। अर औरां के में भी आ जा, थारी जानकारां के में, उनने भी समझाओ, ना माने तो बेशक उनने लताड़ के कहो। मैं एक सच्ची घटना बताऊंगी तमने हाल की, 2-2.5 महीने हुए हैं। बाप रिटायर आया है, माँ घर में रह थी, बहू भी घर में रह थी, बेटे दोनों नौकरी करें, एक गुड़गांव में, एक फरीदाबाद कंपनियां में। अर जो ये बात बताई जा है ना, ये किसी जानकारी में हो ली है, जब बेरा पाटे है। वो किसकी कहें, फिर के कहें, हम कौन से वो कहा करें ज्योतिषी जातसी। ते इसमें जब रिटायरमेंट होवे है, जब भाई अपने यारे प्यारे रिश्तेदार, बेटे, कुणबा सब बुलाए जा हैं। अर तम ये मत सोचियो दुनिया पागल है, एक एक बात न पकड़े आज, एक एक बात न। पहले ये चीज नहीं होया करती, पकड़े तो जब भी थे, पर ऐसी घटिया सोच नहीं होती। इब उनका फंक्शन चाल्या भाई, सब कुछ खाना पीना सब अच्छे से, रिस्पेक्ट होया सबका, माँ बाप का, ना बाप का भी करया, बेटा ने, बहुआ ने। पर जो दिल में हो ना, उसका तो टाइम पे बेरा पाटे है। बाप इतना खुश हो रहा अक ईब मैं रिटायर, किसी किसी नौकरी भी करे हैं माणस, जो अपने बच्चां ते दूर रहें, छोटे छोट्यां ने छोड़ा आवें, इतने गाभरू होए ब्याहे जा। बड़े संघर्षां की नौकरी और रिटायरमेंट पर ये चाहवे, ईब अपने पोता पोतियां का धोरै, बहू बेट्यां धोरै, भाई, आराम की जिंदगी जीवेंगे ईब। क्यां की कमी नहीं है। तो मेरे भाइयो, मेरी बहू बेटियो और बेटो, घणा तगाजा मत करो, थारा ही है सब कुछ। ये हकीकत बता रही हूँ एक देखी हुई। वो बाप है, जब तम पढ़ा लिखा कर सब कुछ कर कर और तम कर दिया, करया उसने ना, मेहनत थारी, पैसा उसका। ईब इसा के तगाजा लग गया, कौन है थारे पीछे? ये इतनी घटिया सोच। अब जिस तरह डट गए 2-3 दिन, फिर वो चाले हैं, बाहर जाना है, बाहर रहे हैं। बहू भी थोड़े से दिन तो जा ली थी, एक छोटी बहू थी, ईब ये न्यू बेरा था कि भाई पापा रिटायर आवेंगे, अपने घरां रहेंगे दोनों, वो भी हो ली चलती। तो माँ बाप तो फिर एकले रह गए उड़े। न्यू तो कोई सा नहीं सोच रहा, अक ल्याई माँ बाबुआ ने पोता पोतियां धोरै, म्हारे धोरै तो जब रहेंगे ना, जब हम इन्हें अपने धोरै रखेंगे। वो तो कोसों दूर है, सब कत आंगली लाग रही है। अक पापा बहुत पीसा ल्याए हैं और अपने हिस्से का पीसा ले लो। तीनों भाइयां ने बाप तै या बात कह दी, पहले माँ तै बतलाए हैं। पहले के होया करता ना मेरे भाइयो, ये सब कुछ खत्म हो रहा है। पहले बेटा ब्याया थ्याया, छोटे से तै लेकर आखिर ताईं कदे बाप आगे नहीं बोल्या करता, पीसे भी नहीं मांग्या करता कदे। माँ ने कहेगा पहले, माँ बाप ने कहेगी, ये मेरे साथ किया ना सब ने बेरा है। बाप आगे मुंह नहीं खुल्या करता बेट्यां का। अर इब सीधे अक पापा, म्हारा हिस्सा तो इब दे दो हमने, हम घर बना लेंगे अच्छा। छोटे आला किराए पर रह है, अर एक घर बना रख्या है जिस दो मंजिला है, उसमें वह दो रहे हैं। तीसरे की ताड़े थी ताईं, इब जागी। वो छोटा कहे इब, अक पापा हिसाब कर लो, म्हारा हिस्से का दे दो, हम भी घर बना लेंगे। बाप ने के सोचा, देख कितना खुश हो रहा था। सारे घर में महफिल सी सज रही थी। बाप ने सोचा कि इतना तगाजा बालकां का है, अरे वो 58 साल की नौकरी करके आया है, कुछ तो तजर्बा वो भी ले रहा होगा। वो सोचा उसने, अक बालकां का तो बहुत तगाजा है। उसने के करया, भाई चलो तम, कर दूंगा, संभालो अपने घर। उसने भाइयो, उसके थी हार्ट अटैक की बीमारी, घणे दिन तक थी वा। कई बार वो काफ़ी लंबा लंबा एडमिट भी रह्या। इस चीज़ ने उसका सदमा सा दिया। भाइयो, रात ने उसके अटैक का दौरा पड़्या, बालक तो जा लिए, एक बेटी डट रही है, वो अपने भाई पड़ोस में है, यारे प्यारे भी हैं, फट देसी उसने हॉस्पिटल में ले गए, उसका बखत पे इलाज हो गया, भाजगी तान। फेर वो बालक फेर फेटण आवे, बाप एडमिट होया था। फेर वाए चर्चा, या वाए चर्चा उसकी जान लेगी इबके ना। गया, रहगी वा माँ एकली। इब वे के बतलाए हैं, भाण तै भी अक बे म्हारे हिस्से का पैसा मिलना चाहिए अर माँ नै हम गेल ले जाएंगे। माँ म्हारे धोरै रहगी। तो मेरे भाइयो, इतनी घटिया सोच के, इतनी भूंडी प्रवृत्ति के बालकां का के रहा होगा? इब ताईं के वो भूखे मरे थे। अर इस बाप का पैसा वो आप दे राजी होकर। उसने बताई थी या बात अपनी बेटी तै, बोल्या, बेटी, मेरा पीसा कित जागा? इन बेटियां इन दुए में परी तक झगड़ा कर रहे हैं। मेरे डाउट हो गया अक यही दिन सारा पीसा दे दूंगा मैं, तेरी माँ का अर मेरा के हाल हो? तू बेटी भी है, तेरे बात सूचक भी है, समझ गया ना ये बात? भाई, घर में सारी बात बतलाई जाएंगी। जब ये भी इतना तगाजा लाग रहा है अर लेकर सारे पैसे न जगह जगह हो रही है ये बात। मन्नै पीछे बताई थी, एक रिटायरमेंट आले ने, बाप ने अपना सारा पैसा एक वृद्धाश्रम में दे दिया। उसका तो पत्नी भी नहीं थी, वो तो एकला था, एकला ही रोटियां के लिए तरसा दिया। अपनी पत्नी की याद में उसने न्यारा वृद्धाश्रम खुलवा दिया। मन्नै पीछे की एक वीडियो में बता रखी है। तो मेरी बहनों, उसने जब ये कहा कि भाई इतने हमने इतने पीसे चाहिए, बाप तो गया, माँ तै कहें फिर वह, इब वो पैसा माँ कै सै। तो मेरी बहनों, लास्ट कर दूँ इसका, के के बताऊँ, के फायदा रे? पर सुन लो तम, जब तमने अपनी माँ ले जाके अर जबरदस्ती उसकै धोरै, अनपढ़ औरत धोरै, साइन गुट्ठा कुछ भी करवा लिए अर पैसे ले लिए, अर फिर के करया तमने? ले लिए। माँ नै बेरा था उसने, माँ नै, अक भाई तेरा जीना हराम होगा। उसने ये कहा, बेटो बांट लो तम, 5-7 लाख अपनी भाण नै भी दे दो, अर इतने मेरे रहण दो। काल नै भाई बेटी है थारी, के बेरा कौन सी बहू अकड़ जा मुकर जा, भात भी भरणे हैं। उसने आड़े ताईं भी कही है, माँ भात तू भरेगी, भात हम भरेंगे, तू के करेगी पीसा का? काल नै कुछ हो जाएगा, फिर रासा पड़ेगा, तेरे आगे ही कर दे। माँ है वा माँ। कौन माँ? जो परसों के जबलपुर में क्रूज डूब्या है, एक माँ बच सके थी, पर उसने 4 साल का बेटा कोन्या छोड़्या। वो कह्या करै ना, सदा कहते आए, बोल्या, एकला आया अर एकला जाणा है। पर इस माँ नै यो गलत साबित कर दिया, अक एकली कोन्या जा। बेटे नै छाती कै लाए रही अर खत्म होगी। सब नै देख्या यो सीन, सब देख रहे अर इबी भी नहीं समझ रहे। इसका इतना दुख होया दुनिया में सारी उसमें, अब पूछो मत। तो मेरी बेटी बहू हो, मान लो बूढ़ी धोरै तमनै फिर भी उसने न्यू कही है ना, मन्नै तो राजी होकर करया है। उसने फिर के करे है, वो सारा पीसा लेके, सुनो भी, हाल की बात है, परसों की, परसों मैं और मेरा बेटा बैठे हैं, वा बाई चांस आ गई। मैं तो देख कर, मन्नै तो पिछाणी भी नहीं गई। 80 साल उम्र है उसकी, मन्नै तो पिछाण में ही नहीं आई। जब मैं उसने बोली, कहे तू कित सै इतने दिन में? अक मैं बेटी धोरै रहूँ। तो सुनो ही आगे की बात, या तो दे दिया हिंट मन्नै। परसों था ना एतवार, हाँ एतवार की बात है ये। तै सारे पीसे लेकर तीनों भाइयां ने बांट लिए। भाण के न्यू कह के अक म्हारे धोरै हैं, बुलावेंगे और उसने देंगे। भाइयो, पिकनिक की तैयारी करी है तीनों भाइयां ने, और जो पीछे से है वा बड़ी डेंजरस। सब पता चलेगा तुमने, डट जाओ। ये जिसकी बात सै उस तै कहूँ मैं, सब कोई एक सा नहीं होता। हाथां पर भी रखण आले हैं। बूढ़ी सासू ने न्यू कती सेवा करे हैं, पर जिसकी सै तुरत ताजा, 2.5-3 महीने की बात है ये। चल माँ, तन्नै के देख्या गाम में पड़ी ने? हम पिकनिक पर जा हैं, 3 दिन की छुट्टी है, चल तन्नै भी घुमा के ल्यावेंगे। अरे तुम डूब के मर जाओ। उस माँ ने एक रोड के सहारे ये बेंच घल रहे हैं, पार्कां के सहारे, पार्कां में भी, और बुजुर्गां ताईं बाहर भी छां में। माँ तू आड़ै बैठ जा, हम ये आए भी एक बार, हम अपना वो कर लें, एक बार होटल में खाने की बूझ जा, तसल्ली कर कर फिर खा पी कर चल लेंगे। माँ उड़ै बैठ गई। आगे और के बतानी, रोज की बात सै ये। मतलब यो, अक चले गए किते, अक अपने घरां में जा बड़े, माँ ने उड़ै छोड़ गए। इब सांझ होगी, अंधेरा हो गया, और माँ नई नई उड़ै हो गई थी, ना उसने अपने घर का बेरा, ना उसने और क्याहें का बेरा। हाँ, बालकां के फोन नंबर एक कागज पर जरूर ले रही थी वा। तो उड़ै जो कर रात की कोई गश्त हो, गाड़ी जा उड़ै का पुलिस की, उसने बताई, अक वह उतरे हैं उड़ै, मैं तो रोऊं रोऊं। बोले, "माता जी, के बात है? अंधेरा हो रहा, अपने घरां क्यों ना जानती?" बोले, "बेटा, मन्नै तो बालक ल्याए थे न्यू कह के, अरे वो आए कोन्या, रात होगी।" बोले, "इब ना आवां माँ, तू उनके फोन नंबर ले रही है, घर जाना है?" अक ना भाई, आड़ै का तो ना बेरा मन्नै घर का, ये तो इनके घर में मैं कदे आई ही नहीं थी। इब ये 2 दिन तो आई थी भाई, मन्नै बाहर लिकड़ी, मन्नै ना बेरा। फोन नंबर है, फोन नंबर ले रही माँ, और पुलिस आला तो फोन नंबर नहीं दिया अपने बेटियां का। अब कदे मेरे बेटे दुखी हो जाए, कदे पुलिस इन्हें घसीटे घसीटे हांडे। न्यू बोली, "मेरे धोरै तो फोन भी कोन्या बेटा।" बोले, "फिर तन्नै कित छोड़े?" "हाँ रे, एक फोन सै मेरे धोरै, देखिए यू किसका सै, कित लागेगा?" उनने सोची बेटे का है, वो फोन बेटी का। वो हेलो करया पुलिस आल्या ने, अक हाँ, अक आप कौन है? अक मैं वा। बोला, "तेरी माँ बैठी है आड़ै, वा बात करना चाहवै है।" वो बेटी धोरै फोन करै है माँ, अक बेटी, मन्नै तू आड़ै आ जा, इस जगह सूं मैं, अर मन्नै ले जा। वा बेटी 10-15 कोस भाई दूसरे शहर में थी। अब बेटी ने तो क्यूकर चैन आवे, वा तो करके गाड़ी अपनी भाड़े की, और भाई लेके अपने उसने बटेऊ ने, और सीधी आ ली उड़ै। मतलब यो था, माँ ने लेकर फिर जा ली उड़ै अपने घरां। आज वो अपनी बेटी धोरै है, अपनी बेटी धोरै रह रही है, सब कुछ लुटा के ना उन बेटियां तै, और बेटी धोरै कति खाली। तमने वो सोचो तम, ये छोटी छोटी बात है के? सुनो इन बातां ने, ये साची जो बात है, ये बताई जाएंगी, न्यू बताई जाएंगी, कुछ संभल जाओ, समझ जाओ। तम किसे घरां के बालक अर कड़े पहुंच गए, थारी नीयत कित आगी इतनी खराब है। थारा जो पीछे आ रही है, वह कुछ संस्कार ले रही है कि नहीं, उनका दया धर्म सै कि नहीं, उनके पीहर में माँ बाप नहीं के, भाई भाभी, वो नहीं करेंगे के यो काम? आगे की मैं पार्ट 2 में बताऊंगी फिर, जो ये इसने सब बात बताई है और मन्ने कह दी, और उसने कह दी, अक बेशक बता, नाम बताए नहीं जाया करें भाई, क्योंकि सब समझो तम। ये मैं जो अधूरी रह गई है, अधूरा के रह गया है, वे खत्म है कहानी, पर मैं सोचूं इसने पूरी खोलूं। मेरी बहू बेटियो, सब कोई एक सी नहीं। मैं इतने दिन गाम में भी देख के आई हूँ, बड़ी अच्छी अच्छी बहू और बड़ी निकम्मी निकम्मी भी बहू, जो अधमौत मारे हैं बुजुर्गां ने, वह भी देखी, जो भूखे रख रख मारे हैं, अक वो तो ये मरे नहीं, मन्ने वह भी देखी है, और जो सेवा हो रही है, मन्ने वह भी देखी है। सदा सुखी रहो बेटी। इस जिंदगी में के धरया है? ये तो न्यू चलती रहेगी, सदियां तो चलती आई। अपने हाथां तै जो करया जा कर ल्यो, सब ने आणा है जरूर। इससे उसमें यो जीवन चक्र है, घूम फिर के आवेगा थारे धोरे भी। अच्छा होगा तो अच्छा आवेगा, बुरा करया तो बुरा आवेगा, आवेगा जरूर। ये ब्रह्मांड का नियम है। सदा सुखी रहोगे। और इसियां ने बेटियों, कमेंट करके सद्बुद्धि दे दो, कमेंट तो कर दो, कोई तो पढ़े, किसे की तो कुछ तो असर पड़े, कुछ तो सुधरे। थारी पीढ़ी बड़ी डेंजरस आवेगी आगे, ध्यान करो।